बैठे सारयां नै सुणदे सुणदे ध्यान तै, है ना। इब एक चित्र और सुणो। देखो, नू कही थी आपां सारयां नै कि धरती पै कदे स्वर्ग था। ऊं तो कोई मर जां जब के क्या करैं, स्वर्ग में गया। लेकिन के किसे बेरा पाट्या स्वर्ग कित था? ऊपरले नै जो मर गया उसनै भी नहीं आके बताई कि मैं स्वर्ग में हूँ। ना कोई आड़ै तै जाके देख के आया कि वो स्वर्ग में था कि नहीं था। लेकिन या बात सारयां नै सुण राखी, भारत कदे सोने की चिड़िया थी। भारत में इतना सब क्यां तै भरपूर था, था ना? लेकिन आज वो भारत इसी स्थिति होगी कि दर दर की मांग है, कदे विदेश तै किमे मांग लिया, कदे किमे मांग लिया। यानी कि जो सब क्यां तै भरपूर था, राजा था, वो आज कंगाल हो गया, भिखारी हो गया। और एक जो कहवां ना देवी देवता, क्योंकि जो चले गए घर तै, मान लो अपणा घर तै कोई चला जाएगा, जिसनै पूर्वज बोलां हां, उनकी फोटो टंगी होवै है। आप ही बता सकां, यो अपणा रिश्ता में यो लागै था, कोई पूछै तो बता सकांगे ना। इसे ढाल देवी देवताआं की फोटो है, किसे धोरै किसे की है, किसे, लेकिन देख तो सब नै सबकी राखी है। तो वह भी कदे थे धरती के ऊपर, और कित थे? वह भारत में ही थे। भारत जो इतना बढ़िया था, वो आज भिखारी हो गया। के कारण है इसके पीछे? तो आज इस चित्र में नू ए समझाई जागी कि भारत की स्थिति इतनी बुरी क्यों होगी, क्योंकि आज जो आप जिस जीवन में आप जीण लाग रहे हैं ना, इस तै अगर 20 साल पिछले देखो, पीछे जाकर देखो, बुजुर्ग जो माता बैठे उन्हें पूछ के देखो, उन्होंने कहा कि म्हारा टाइम तो इतना बढ़िया था, आदमी बढ़िया थे, धर्म भी था, कर्म भी था, बोल का मोल था, जिसने जो कह दिया उसने पुगाया करदे। आज किमे नहीं बच रहा, स्यामी किमे है, पीठ पीछे किमे है, सारे सब कुछ रिश्ते नाते सब कुछ खराब हो गया। इसका पीछे के है? इस तै पहले अगर 100 साल पहले ही साफ सुथरा था, तो उस तै 100 साल और पहले किसा होगा, और बढ़िया होगा। इससे ढाल अगर पीछे वापस जावां हां, तो भारत बहुत बढ़िया था, जिसनै नू कहवां भारत कदे सोने की चिड़िया थी, आज वो कंगाल होया है, कारण है इसका पीछे। देखो, सब तै ऊपर नै आपनै के दिखै आड़ै सी, जिसनै कहवां स्वर्ग। माता जी, भारत में ही था स्वर्ग। कदे नू सोचां ऊपर था किते, ऊपर नहीं है, क्योंकि तीन लोक आला आपने चित्र देख्या होगा, ऊपर तो परम धाम और नीचे आप ही बैठे हैं, ऊपर किते दुनिया दिखी और आदमी किते नहीं दिखे। वे धरती पर रहवैं हैं जीवात्मा, जितने शरीर ले ले आड़ै आवैं हैं, आड़ै छोड़ जां हैं। धरती पर सब तै पहले भारत में के था? स्वर्ग था। और उड़ै देवी देवता थे। कहना गाय और शेर एक ए घाट पर पाणी पी लें, यानी बैर विरोध नहीं था किसे के भीतर में। सब इतना प्यार प्रेम तै रहवैं थे, सब क्यां के ठाठ बाट थे, दूध दही की नदियां बहा करदी। सब इतना प्यार था, इतना। और जो पांचों तत्व प्रकृति, यानी कि पाणी भी, आकाश भी, धरती भी, हवा, सब कुछ बढ़िया थे, नुकसान नहीं करया करदे। जमीन भी बहुत बढ़िया थी, फल फूल सब कुछ बढ़िया थे। आज सब कुछ खराब हो रहा है। इसी दुनिया में सब तै पहले श्री कृष्ण और राधा आए, जिसनै कहवां ना सब तै पहले जो राजकुमार राजकुमारी बणे इस धरती पर, भारत में, स्वर्ग में सब तै पहले श्री कृष्ण और राधा थे। उनका स्वयंवर हो गया तो वह लक्ष्मी नारायण बण गए। उड़ै एक आत्मा नै, क्योंकि शरीर तो सबनै लेणा है, छोड़ना है। उड़ै आत्मा नै जो शरीर लिया वो श्री कृष्ण और राधा का लिया, और इनका जीवन बहुत पवित्र और बहुत सुंदर था। सोने चांदी के महल थे उड़ै, सोने के महल थे, हीरे मोती थे, इतना था भरपूर। तो वह जब उनका स्वयंवर होया तो वो लक्ष्मी नारायण बण गए। उड़ै आत्मा का रंग देखो किसा दिखै, सोना बरगा लाल लाल सा दिखाई दे है, यानी कि कती प्योर थी, सब क्यां तै भरपूर थी। आड़ै कितने होए जन्म? आठ जन्म होए। देवी देवता घराना था, देवी देवता रहा करदे। उस तै थोड़ा सा नीचे आए, आड़ै देखो ये कुण है? राम और सीता खड़े हैं। एक आत्मा नै जब जन्म ले लिया, पुनर्जन्म भी होगा, शरीर छोड़ेगी तो दूसरा शरीर भी लेवेगी। उन्हें आत्मा नै जो लक्ष्मी नारायण थे, उन्हें शरीर छोड़ा तो दूसरा शरीर ले लिया राम और सीता का। थे ये आड़ै देवी देवता थे घणखरे, और जितने देवी देवता थे वो उड़ै तै शरीर छोड़ के वापस तो जा नहीं सकते भगवान के घर नै, क्योंकि आणा तो है, लेकिन आड़ै जन्म ले ही जावांगे, शरीर छोड़े जावांगे, फिर नया जन्म ले लेंगे। तो आड़ै जितने आए, 9 लाख जनसंख्या जितनी जो धरती पै आई, उननै शरीर नया लिया, तो वह आड़ै आ गए सारे। राम और सीता बण गए, और इनके अंदर जो आड़ै थी 16 कला और आड़ै होगी 14 कला। राम सीता थे, आड़ै भी उतना ही सुख था, लेकिन थोड़ी सी गिरावट में आ गई। इस तरह सोना और चांदी में फर्क हुआ, इतना दुख आड़ै भी नहीं था। ये दो युग जो कहवां हैं, यो भारत में स्वर्ग का युग था। इसमें नरी मौजो मौज थी, कोई कलह कलेश नहीं, कोई दुख नहीं, कोई दर्द नहीं, कोई लड़ाई झगड़ा नहीं, कोई हॉस्पिटल नहीं, कोई पुलिस नहीं, नरी मौज की दुनिया, खाणा पीणा और मौज उड़ाणा, बस यह जिंदगी थी। उस तै नीचे जब आए तो देखो भारत की स्थिति किसी होई, आड़ै आत्मा सोना बरगी, आड़ै चांदी बरगी, थोड़ी सी गिरावट होगी ना। उस तै बाद जब आए, आड़ै हमने पूरे 2500 साल बिता लिए नरी मौजे मौज में। जब थोड़ा सा नीचे आए तो भारत की स्थिति होगी थोड़ी गिरावट वाली, क्योंकि सीढ़ी है या, देखो आप, दिखै ना सीढ़ी, ऊपरली पैड़ी पे खड़े हो जाओ तो नीचे तो उतरना पड़ेगा ना। तो आप ही सब तै पहले इस भारत में जो स्वर्ग था, उस तै नीचे उतरदे उतरदे आए, तो पैड़ी नीचे उतरे और जन्म लिया हमने। जन्म लेंदे लेंदे जब नीचे आए तो म्हारी हालत थोड़ी सी दुख वाली होगी, एक दूसरे के बोल चुभण लगे, थोड़ा थोड़ा शरीर में भी दर्द होण लग गया। तो जब दर्द होया, दुख होया, तो सब तै पहले अपना बाबू याद आवे है, माँ बाप याद आवे ना। थोड़ी सी भी चोट लाग जा, माँ ने याद करांगे चाहे बाबू ने याद करांगे, इतना ही करांगे ना। आड़े जब दुखी होए, दर्द होया, तो हमने सब तै पहले कौन याद आया? अपना बाप याद आया। बाप सारा का कौन है? शिव है। तो हमने किसके मंदिर बना, उसकी पूजा करनी शुरू कर दी, क्योंकि वो स्यामी तो था कोनी, उसकी फोटो थी, शिवलिंग बना लिए और शिवलिंग बना के हमने पूजा करनी शुरू कर दी। तो सब तै पहले पूजा भी हमने सारा ने शिव जी की शुरू करी। आड़े थे ये उतरदे उतरदे आड़े आगे। कुछ और जनसंख्या जो ऊपर और आत्मा बैठी थी, वो भी आड़े उतरण लगी। जिन भक्ति करनी थी, रोणा ही था, दुख पाणा था, वो इस दुनिया में आ गए, क्योंकि वहाँ हंस खेल तो सके नहीं। कहना कईयां नै आदत होवे है दुख देण की और दुखी रहण की, वो सुख की दुनिया में रह नहीं सकते। उन्हें कितनी कोशिश कर लो आप राजी राखण की, राजी रहवे ही कोनी। तो इसी आत्मा जो सदा दुख में रहनी है, रोणी है, दूसरे ते रुवावे है, वो इसी दुनिया में आड़े आण लागे। रोई गए, दुखी होए गए, भगवान ने पुकारी गए, तू किते हो तो आजा। कदे उन्हें राम की पूजा करी, कदे कृष्ण की करी, इसे ढाला पूजा करदे करदे नीचे ती उतरे आए। इस युग ने जिसमें भक्ति शुरू करी, वो युग था द्वापर युग। इसमें और कुछ नहीं है, नरा दुख शुरू होया और दुखी होंदे होंदे हमने पूजा शुरू कर दी, पूजा पाठ शुरू कर दी। एक ने करी राम की, दूसरा ने कह दी ना कृष्ण की करण तो मजा आओगा, वो पुण्य देगा, वो फल देगा। तो किसी ने राम की करी, फिर कृष्ण की करी, फिर धीरे धीरे नू करदे करदे हमने लक्ष्मी नारायण की पूजा शुरू करी, राम सीता करी, हनुमान की, इसकी, गणेश की, सब कहीं की पूजा शुरू करनी कर दी। उसके बाद हम और जन्म लेंदे आए, नीचे आ गए। आड़े ती तो आप देवी देवताएं की पूजा करा थे, ईब नीचे क्या उतरदे आए तो आप प्रकृति की भी पूजा शुरू कर दी, पेड़ पौध्यां की भी। सूरज ती भी भगवान बता दिया कि यो भी भगवान है। सूरज ती भी पानी देना शुरू कर दिया, पेड़ा में भी पानी देना शुरू कर दिया। जो ये और साधु संत थे, ये भी भगवान के बराबर बताने लगे। इनकी भी सुनकर इन्हें ती भगवान मानने लगे। इस ढाल नीचे उतरदे आए और म्हारी गिरावट और होंदी गई। यानी भगत, देखो, हमने सब ने पूजा पाठ करी आड़े, टाल नहीं करी किसी ने, लेकिन दुख नहीं कम होए, दुखी फिर भी होंदे आए, दुखी होंदे आए और भक्ति बढ़ांदे। इब कल एक व्रत करया था, इब की बार 16 करूंगी, इब की बार मैंने उसके नहीं करे, तू इसकी बार और करके देख ले। सारा नुए तो बताई अपने ती, वो तो उसने कोनी मानती, इसके और व्रत करके देख ले, थारे घर में सुख शांति हो जाएगी। नू हो जाएगा किमे। तो जिसने जिसा कहा नुए करदे आए, नीचे उतरदे आए, दुखी होंदे आए और भक्ति और बढ़ती चली गई, और बढ़ती चली गई। आखिरी में क्या होया, आत्मा के अंदर देखो नीचे काला काला दिखाई दे है। आड़े तांबा वर्गी थी आत्मा, यानी कुछ गुण तो थे, थोड़े बहुत थे, इतना बैर विरोध नहीं था। इंसान इंसान ने फिर भी कुछ परसेंट ती चाव था, बोल का भी धर्म था, कर्म भी ठीक ठाक थे, इतनी गिरावट वाली बात नहीं थी। आड़े जब नीचे आए तो आत्मा होगी कति काली, जिसने बोला हाँ कलह का युग, कलयुग। ईब कौन सा युग है? ईब तो सब रुक्के मारे हैं, ईब तो कलयुग का भी कति घड़ा भर लिया, पाप का घड़ा भर लिया। किसे ने पूछ लो, चाहे ज्ञान हो चाहे ना हो, वो भी नू कह देगा। ईब तो इस युग में हर एक आत्मा इतने पाप कर्म करण लाग रही है, उसने सब किमे सता लिया, खुद भी दुखी हो और भी सब में दुखी कर लिए, या प्रकृति भी दुखी कर रखी है, जाए तो यो हालत खराब कर रखी है। इस टाइम पर किसी का कोई धर्म नहीं बच रहा, चाहे वो कोई भी हो रिश्ता में, सारे रिश्ते खराब हो रहे हैं, चाहे वो बाण भाई का लगा लो, चाहे माँ बेटा का लगा लो, किसी का भी लगा लो, टीचर का भी लगा लो, स्टूडेंट का भी लगा लो, हर एक किसी को ऊपर यकीन नहीं कर सकते। भी यो कलह का युग इतना है, भाई भाई ना मारण खातर तैयार है। इतनी बुरी हालत जब होगी भारत की, भारत की सोने की चिड़िया थी, आपस में प्यार प्रेम था, वो उस भारत की हालत यह होगी, कोई एक दूसरे ने देख के राजी कोनी, मरण मारण पर तैयार हैं। इतनी बुरी हालत होगी तो साधु संतां ने भी सम्मेलन इकट्ठे करे कि शांति सम्मेलन करा, देखा भारत बच जा, किसे ढाल शांति हो जा, लेकिन नहीं हुई। उस टाइम पर भगवान आवा धरती पे, एक नया युग। देखो आड़े सी दिखो बिंदी और नीचे सफेद कपड़े वाले बैठे दिखे हैं। जिस टाइम भारत की दुर्दशा हो रही हो, उस टाइम भगवान आवे, हमने अलग छाट ले इनते। और नू कहे, जो ही तोड़ न छटाओगे वो बच जाएंगे, नहीं तो विनाश तो तैयार खड़ा है इसके नीचे। देखो, भारत जो इतना बढ़िया था, उसका विनाश खातर ही तैयार हो रहा है बिल्कुल। और आपस में गृह युद्ध भी होंगे, लड़ाई झगड़े भी होंगे, विनाश, एटम बम भी पड़ेंगे, तूफान और बाढ़ भी आऊंगी, भूकंप भी आऊंगी, यानी मरना तो सारे ने, लेकिन इतनी बुरी हालत होकर मरेंगे अगर भगवान की नहीं सुनेंगे तो। भगवान की सुनी तो हमने इस ढाल छाट लेगा, और छाट लेगा और अपना कति एकदम बढ़िया बनाकर वापिस अपना घर ने ले जाएगा। देखो, ये दिखा है, लिफ्ट सी है या, इस लिफ्ट में बैठाकर वापिस अपना घर ने ले जाएगा। जो सुनेंगे वो वापिस आड़े आ जाएंगे, नहीं सुनेंगे आड़े दुखी होंदे रहेंगे, आड़े आवेंगे और आड़े तो चले जाएंगे वापिस, जाना सब ने उड़े ही से। ठीक है, ओम शांति।